नाज़िम अमूमी जमीयत उलमा इस्लाम ज़िला कब्र शहदात को बिरादर मुकर्रम इंजीनियर अब्दुल रज़ाक आबिद लाखो साहब, स्टेज पे मौजूद ओहदेदारान, जिम्मेदारान, अकाबिरीन, अमायदीन, पिंडाल में मौजूद कमर गैरतमंद, जुर्रतमंद, दिलेर मुजाहिद साथियों, मकम्बर जमात के अज जो सालाना कॉन्फ्रेंस जो इनेकाद ते दिल के गहराई से मुबारकबाद पेश करिया थो, घणी दर दुआ करिया थो तो अल्लाह तबारक व तआला मुझे हिन दोस्तन जे हिन मेहनत के पंहिंजे बारगाह में शर्फ कबूलियत से सरफराज फरमाए। वक्त इंतहाई मुख्तसर है, मगरिब जो टाइम मथा है, असर की नमाज भी अदा करनी है। मां कोशिश कंदुस तो मुख्तसर वक्त में पंहिंजा मारूज़ात तव्हांजे साम्हूं रखी सघां। अॼु जे हिन कॉन्फ्रेंस जो मेहमान ख़ास फर्जंद क़ाइद मुंहिंजो भाउ हज़रत मौलाना असद महमूद साहब दामत बरकातुहुल आलिया हुयो। कल असद साहब पंहिंजे घरां रवानो भी थी चुको, लेकिन मां फोन करे अज के प्रोग्राम में असद साहब के अचण का रोकियो, सिर्फ इन जे करे जो जहाज न हो, उन्हनि के इस्लामाबाद का बाहर कमर अचणो हो, कमर का कराची ए कराची का इस्लामाबाद वञणो हो। एक तरफ एक जलसे के लाए कायदे मोहतरम के फर्जंद की दी वही तकलीफ ऐं ॿियो वालिद साहब जी केस की जजमेंट मथा है। मुझे कुछ मसरूफियात अड़ियो हो जो शायद मां कंहिं मसरूफियत में पंहिंजो पान के उलझाए न पियो सघां। सब जलसा कल का कैंसिल किया है, कंहिं भी जलसे में न पियो वञा, लेकिन कमर के जलसे में शिरकत नागुज़ीर हुई। इन जे करे असद महमूद साहब की तरफा मां अवां खां माज़रत ख़्वाह भी आहियां, वाइदो भी करियां थो तो इंशाअल्लाह उनजो जल्द इज़ालो भी कंदासीं। मुंहिंजे भाउ इंजीनियर अब्दुल रज़ाक आबिद लाखे साहब तकरीबन सभी पहलुन ते अवां जे साम्हूं पंहिंजा मारूज़ात रखिया। एक तरफ सिंध जो अमन अमान असांजो ही कर थाड़ीलन जे रहमो करम ते बुरियों आम, लुटियों आम, अगवा आम, असांजो है लारकानो ऐं सखर डिवीजन मगरिब का पोइ धाड़ेलन के हवाले हैदराबाद में बर्खास्त नवाब शाह कराची डिवीजन स्ट्रीट क्राइम उरूज ते बुख, बदहाली, मुफलिसी, बेरोजगारी उरूज ते हुक्मरान पीदारे की जागीर समझी सिंध के डांदारन समेड़े रहा है। तबे तरफ जजीरा वसीला बेटे जमीनों दावत हिंद ऐं टे तरफ सिंध जे वारिया से जमीन उनके पंजाब जे वारिया से जमीन उनके बलोचिस्तान जे हैराबाद जमीन उनके आबाद करने के लाए दरियाए सिंध ते धाड़े हरण की कोशिश कई पई वने। दरियाए सिंध में नवा कैनाल कढ़ी करे सिंध के पंजर बनाने की मनसूबाबंदी पई थे। अज हालत यह है तहां जे कमर में पीण जो साफ पानी को है, तहां जो शहदाद को साफ पीण के पानी के लाए तरसी रहा, तहां जो कपो सईद खान पानी के साफ पानी के कतरे कतरे के लाए परेशान है। अजाबाद अढ़ाई अढ़ाई महीना देर से फसल कर रहा है, पानी लेट है, आबादगार के वक्त ते पानी नथो मिले। अज आबादगार सा हशरी हो, बिच महंगो आबादगार सा हशरी हो, भाण महंगो
एक तरफ अस्पताल जो हाल तहां जैसा वो, एक तरफ वसीलाई जसीरा बेटे जमीनों दावत है, एक तरफ दरियावत धारा है सजी सिंध के थर बने जी साजिश भी थे मगर वाकई चयो हो लफ्ज दोहराया था तो दरिया हमा केनाल कढण सां तव्हां जी FFC तव्हां जी एंग्रो तव्हां जी 40 फर्टिलाइजर ताबा थींदो अरब ऐं खरबपति माण्हू त मालदार थींदा, लेकिन हाणे कोटड़ी खां हेठि दरिया में वारी पई दरिया जे पेट में उड़े जेकॾहिं नवां केनाल ठहिया त पोइ गुड्डूअ खां वठी करे छटे ताईं सॼे सिंध जे दरिया में वारी हूंदी। पोइ हिकिड़े थर जे लाइ हिकिड़े उमरकोट जे लाइ न रोईंदासीं, असांजी सॼी सिंध जा 30 ज़िला थर बणिजी वेंदा ऐं पाणीअ जे कतरे कतरे जे लाइ सिंध तरसंदी। ऐं जमीयत उलमा इस्लाम सभिनी जमातुनि खे घुराए पीपल्स पार्टी के मुस्लिम लीग के MKM के MP के उन्हनि खां लिखाए वरितो त दरिया ते ढारो हाणे न ॾींदासीं, नवां केनाल कढण न ॾींदासीं ऐं इंशाअल्लाह कंबर जे जलसे मां ऐलान थो कयां जीअं मुंहिंजे शहीद वालिद सिंध जे लाइ सिंध जे मज़लूमनि जे लाइ ग़रीबनि मिस्कीननि हारियुनि मज़दूरनि जे लाइ जंग वेही उहे ई शहीद वांगुरु उनजी जवाब सिंध जे दरिया जे लाइ सिंध जे ज़मींदारनि आबादकारनि हारियुनि जे लाइ जंग बढ़ंदी रहंदी ऐं सभा घड़ी सिंध खे वांगुरु जे बातनि मां आज़ाद कराइण ताईं जदोजहद जारी। नारनि जो बिल्कुलु वक़्तु न आहे, बिल्कुलु नारनि जो वक़्तु न आहे। 5 पिया थियनि, 5:15 बजे मां गुफ़्तगू ख़तमु करणी आहे। मां इन जे करे 240 जी स्पीड ते पंहिंजे तकरीर खे खणी आयो आहियां। तवज्जो खपे तव्हां हिकु तरफ़ सिंध सूरनि में, हिकु तरफ़ ग़रीब माण्हू उनजी इज़्ज़त आबरू महफूज़ न आहे, रोज़गार कोन्हे, 2 वक़्तनि जी मानी कोन्हे। चाचा ओ गड़े रुमाल वाला कावड़ी में ऑपरेशन जो जरदारी साहब जी वे मैं खत्म तो कहता है मिनट में नमाज पढ़ के भी पढ़नी हिम्मत करवे गड़बड़ सही ना बेतरफ तवज्जो है मालिक बेतरफ असांजे सिंध में मनसूबाबंदी कई वई त सिंध खे सेक्युलर बनाइजे, लिबरल बनाइजे। कुछ माण्हू उथिया सूफीज़म जे नाले ते असां सूफी हो, कहिड़ो कपिड़ा कंध में रुमाल क्या ॿिया क्या प्रोग्राम कंदा वठनि, असां सूफी हो। अड़े बाबा कहिड़ा सूफी आहियो, तव्हां जहिड़ा सूफी त असां न आहिनि ॾिठा। असांजी बि सिंध में ज़िंदगी गुज़री आहे, असां सूफी ॾिठो अब्दुल करीम कुरैशी जहिड़ो, असां बुज़ुर्ग ॾिठो हमादुल्लाह हालेजी जहिड़ो, असां बुज़ुर्ग ॾिठो ताज महमूद अमरोटी जहिड़ो, असां बुज़ुर्ग ॾिठो हज़रत मोहम्मद सिद्दीक़ फरचूंडीअ जहिड़ो, असां बुज़ुर्ग ॾिठो पीर राशिद रोज़े धड़ीअ जहिड़ो, असां सूफी बुज़ुर्ग ॾिठो पीर सिबगतुल्लाह सरास्ती पीर पलारे जहिड़ो, असां सूफी सिंध में बुज़ुर्ग ॾिठो सचक सरमस्त जहिड़ो, फिटाईअ जहिड़ो, शहबाज लाल कलंदर जहिड़ो, अब्दुल्ला शाह खासीअ जहिड़ो। तव्हां कहिड़ा सूफी आहियो, कुझु पंहिंजो पाण खे ॿुधायो त सही। चयो साईं असां उहे सूफी आहियूं, असां मज़हब खे नथा मञो, इंसान मज़हब खां मथे आहे। मूंखे ॾाढी परेशानी थी, वरी हिन जा गाना पे ॿुधा, ये तार ते वेठा अण ॾिठे अलाह खे नथा मञो, अण ॾिठे आवाज़ मां ॿुधी न इहा ॻाल्हि उन्हनि। बोले गुला आईंदा मूंखे कमर जे जलसे में 1 बजे मिलण जो तकलीफ़ किलो करता कर मां कलाक तक करे सघां कमर में तकीर करायो त पोइ 700 वक़्त जो ऑपरेशन छा करे सघां। हिकिड़े ॾींहुं कयो त ॿिया रहिया था वञनि, ऑपरेशन सभिनी जी करणी हूंदी आहे। मूंखे तवज्जो मां गुफ़्तगू 10 मिंट में उकलायां बेटा इन तारे ते अण ॾिठे अलाह खे नथा मञो। मूंखे हैरानगी थी, मां खोलियमि अमेरिका खे
अमरीकी सदर बिल क्लिंटन के उनजी ज़ाल हिलरी क्लिंटन के जेका अमेरिका जी वज़ीर ख़ारिजा बारक ओबामा सां गॾु बारक ओबामा अमेरिका जो सदर उनजी वज़ीर ख़ारिजा हिलरी क्लिंटन जेका अमेरिका जे सदर बिल क्लिंटन जी ज़ाल यूट्यूब ते पियो अथव घर वञी हिलरी क्लिंटन खे सर्च कजो। हिलरी क्लिंटन थी चए पंहिंजे इंटरव्यू में त असां पाकिस्तान में मुल्लन के खत्म करण जे लाइ मजहब के खत्म करण जे लाइ दाढ़ी ऐं पटके के खत्म करण जे लाइ मौलवियुनि जे असर के खत्म करण जे लाइ अरबे ऐं खरबे रुपया इन्वेस्ट कया आहिनि। सूफीज़म जे नाले ते असां उते सूफी था पैदा कयूं ताकि उहे सूफी हिननि मुल्लनि जो मुक़ाबिलो करे सघनि। हाणे को हिलरीअ खे ॿुधाए त तो वारो मुल्क मुल्लनि खे ख़त्म न करे सघियो, तो वारो सदर बारक ओबामा मुल्लनि खे ख़त्म न करे सघियो, तुंहिंजा हे तनख़्वाहदार पट्टा सिंध में मुल्लनि खे ख़त्म न करे सघंदो। काबिल में कंधार में ॾाढी पटके वारनि अमेरिका के कोरनि जे भर विहारियो आहे। नाकारे कमर में अमेरिका जे पुटनि खे ॾाढी पटके वारा कोरनि जे भर विहारियो आहे। लेकिन मनसूबाबंदी हिकु तरफ़ सिंध धारनि जे रहो करणु रोज़गार कोन्हे, इंसाफ़ कोन्हे, धाड़े चकर रोज़ ते नौकरी कोन्हे, तालीम कोन्हे, स्कूल में तालीम, अस्पताल में इलाज कोन्हे। जज़ीरा, ॿेट, वसीला, दरिया, केनाल सब दावतें। ॿिए तरफ़ मनसूबाबंदी सेक्युलर सिंध, लिबरल सिंध। जवाब ॾियो कंहिंखे ॿाहिरि ॾिनो काचे घोटीअ में क़ुरान खे ॿाहिरि कमर वारो होते नसीराबाद में जॾहिं घोटी नसीराबाद त तव्हांजे ज़िले जो तरफ़ो आहे न, कंबर शहनाज लोग जिले जो हिस्सो है ना। नसीराबाद वाला हिते होता सगोरे दुश्मनी में अची कुरान माई सां कच्छ ते हो, माईअ जो लिहाज़ न की, न्याणीअ जो लिहाज़ न की, रे पोतीअ जो लिहाज़ न की, कुरान जो लिहाज़ न की, कुरान खे कलाशनकोफ जी खोली घोटीअ में कुरान के ॿाहिरि कंबल में नसीराबाद कुरान के खोली उठा सखर में एक रात में मस्जिद के बिल्डो मस्जिद के जा घर मैं नालो मस्जिद के जा घर मस्जिद के बिल्डोजर, हैदराबाद में मस्जिद के बिल्डोजर, कराची में मस्जिद के बिल्डोजर। सेक्युलर सिंध, लिबरल सिंध, इन्हें समझो कुरान के गोली लगी है सुतल है, कुरान के बाहर लगी है सुतल है, मस्जिद के बाहर लगी है सुतल है, मौलवी के कार बनायो वियो है सुतल है, दाढ़ी के कारियो, पटके के कारियो, मल्लो मल्लो इंतहा पसंद मौलवी कहाँ सुतल हो। इन्हें समझो असांजो मनसूबो पूरो पियो थे है उठा उमरकोट में जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि सरकार दो आलम ताजदार अंबिया जे शान में गुस्ताखी करायो। दुश्मन के लड़ी पुलिस पुलिस मुकाबले में गुस्ताख मार जीरो है उठा डीआईजी मुअत्तल, एसएसपी मुअत्तल, डीएसपी मुअत्तल, एसएचओ मुअत्तल, पुलिस वाला रिमांड 150 माण्हुनि ते एफआईआर छो त हिननि समझो कुरान ते गोली, कुरान के ॿार, मस्जिद के बिल्डोजर, मस्जिद के मिलियामेट कयो वियो, ॾाढी पटके के कार बनायो वियो। हाणे हुजूर जे शान में गुस्ताखी थी, कोई न उठो। हे सिंध बग़ैर बणिजी वई आहे, हे सेक्युलर लिबरल बणिजी वई आहे। हिननि जी हेड़ी दिलि थी, हिननि
DIG-SSP के हटायो नारा है सिंध में इंतहा पसंदी ना मंजूर, सिंध में मुल्लायत ना मंजूर। अजकंबर के सलावा और इनके पैगाम में तो चाहिए ये सिंध तहाज PRG जागीर ना है, ये सिंध मोहम्मद अरबी जे गुलाम जी जागीर है। इते अमेरिका बरतानिया जो निजाम न हलंदो, इते निजाम हलंदो तो मोहम्मद अरबी जे शरीयत। खबरदार खबरदार खबरदार, इते सभी के रहण जो जीअण जो मजहब मसलक जे प्रचार जो हक हासिल। देवबंदी, बरेलवी, शियो, हिंदू, सिख, नैनवार, मारवाड़ी सब रही सघन था, जी सघन था, इज्जत सां रही सघन था, लेकिन कंहिंखे हुजूर जे शान में गुस्ताखी जी इजाज़त नथी ॾेई सघिजे। हुजूर जा गुस्ताखा ॿुधो, जेकर ॿीहर के अहिड़ी हिम्मत कई त हे हुजूर जा आशिक उनजी ज़बान कुत्ती खां छिके करे लानत न लख लानत हुजे। ये गाल खिलण जी ना है। तो मुझा सोना क़यामत जे ॾींहुं जेकॾहिं हुजूर पुछियो हो ते कुछ तुंहिंजे हूंदे मुझे शान में गुस्ताखी पई थी, मूंखे गारियूं पई मिलियूं, तूं कहिड़ो मुंहुं खणी ॾींदे आयो आहे, हुजूर खे कहिड़ो मुंहुं ॾेखारी। बच्चा कुर्बान, जिंद कुर्बान, जान कुर्बान, माल मेकिए सब कुछ मदीने जे लीह जे इज्जत में नाम धरती बाग, धरती का वसीला दावत है। एक तरफ मस्जिद गैर महफूज, मदरसा गैर महफूज, दाढ़ी पटको गैर महफूज, हुजूर की इज्जत नामूस पे टे तरफ चाचो रब्बानी अमरीका के सामने सरेंडर कर गए। मदारिस मिलत मसलो चाहे मुझे भा अब्दुल रज़ाक आबिद लाखे चयो त अरबन खरबन जी बजट में तमाम मदरसे में पैसा कॾहिं रखिया है। डॉक्टर साहब चवनि दादा स्कूल बंदि कंदासीं, अरबे खरबे तव्हां मुल्कनि खे ॾींदासीं, ख़रीद थियो। असां उन्हनि खे चयो आहे तव्हां पंहिंजे अरबन खरबन में मदरसे तो परे जी ॻाल्हि, मस्जिद त परे जी ॻाल्हि, क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम परे जी ॻाल्हि, पंहिंजे अरबन खरबन में असांजा जूता बि ख़रीद नथा करे सघूं। मदरसा आज़ाद रहंदा, लेकिन मसलो छा आहे? अमेरिका के मथे में सूर, इसराइल के मथे में सूर, यहूद के हनूद के मथे में सूर। मुलन अमेरिका की रत में रात कया, मुलन यहूदन जी रत में रात कया। इन जे करे मुलन के कंट्रोल कयो। हाणे क़ौमी असेंबली बिल पास कयो, सेनेट बिल पास कयो। सदर साहब एतराज में लिखियो आहे इन जे करे दस्तखत नथो कयां अमेरिका कागज जी पवंदो। कैमरा कोई साम्हूं बि ॾाढा सबब आहे। सदर लिखियो आहे इन जे करे दस्तखत नथो कयां अमेरिका कागज जी पवंदो। लिखियो आहे हाणे तो फाइल जो हिस्सो सदर साहब ये मुल्क अमेरिका का ना है, ये मुल्क मुसलमान है। ला इलाहा इल्लल्लाह के नारे पर हासिल की तरफ असां चाहियूं था त मदरसा इम्तियाज है, आजाद है, खुद मुख्तार है। एक न वन पंज न 50 लख हर साल ॿारनि खे कपड़ा भी मुफ्त, इलाज भी मुफ्त, खाधो भी मुफ्त, रहाइश भी मुफ्त, तालीम भी मुफ्त, नौकरी भी मुफ्त। पढ़ण खां पढ़ाइण ताईं मौलवी पगार तव्हांखे गवर्नमेंट ॾींदी आहे पंहिंजे मदरसे जे उस्तादनि जी, या पाण पिनी करे उस्तादनि खे पगार ॾींदी आहे। तालीम भी मुफ्त, कपड़ा भी मुफ्त, रहाइश भी मुफ्त, किताब भी मुफ्त,
खाधो बि मुफ़्त, वरी पढ़ी आलिम थियनि त पघार बि मुफ़्त। अमेरिका चाहे थो त इन्हनि जी आज़ादी खसियो ऐं इन्हनि खे ग़ुलाम बणाए। तव्हां हिकिड़ो स्कूल नथा हलाए सघो, तव्हां 50 लख ॿारनि खे तालीम ॾींदो, तव्हां उन्हनि खे रोज़गार ॾींदो। मूंखे हिकु दफ़े दरबारी साहिब सॾियो हो, काफ़ी अरसे जी ॻाल्हि आहे। मूंखे दरबारी साहिब तो सुमर साहिब तो में कमु आहे। कहिड़ो कमु आहे? चई साईं कमु इहो आहे, असां चाहियूं वज़ीर आला वज़ीर जे लंबी थोरी टीम आहे, असां चाहियूं था मदरसनि में इंग्लिश पढ़ाई, फिजिक्स पढ़ाई वञे, केमिस्ट्री बायोलॉजी पढ़ाई वञे। अंग्रेजी पढ़ाईंदो? हा पढ़ाईंदासीं। फिजिक्स पढ़ाईंदासीं, केमिस्ट्री पढ़ाईंदासीं, बायोलॉजी पढ़ाईंदासीं। पक अथई? पक है। यार सोचे मज़ाक नथो करे, बिल्कुलु मज़ाक न कॾहिं को चई यार न त मज़ाक थो करे, अलाह के कसम मज़ाक नथो करे, अलाह के कसम मज़ाक नथो करे। सोचे सोचे छा सुभाणे का सुभाणे का वज़ीर आला के चईंदा मसलो हल थी वियो। असां बरोबरु परेशान आसीं, मुला ज़िद कंदा, पढ़ाइण न ॾींदा, हिकु तयारु वेठा आहियूं। जी कहिड़ो? मुंहिंजो शर्त इहो आहे त इहो ॿुधायो मुंहिंजे मदरसे में सुभाणे खां अंग्रेज़ी पढ़ाई वेंदी, मुताले पाकिस्तान, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी सभु पढ़ाई वेंदी। मूंखे इहो ॿुधायो त शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटीअ में क़ुर जो तर्जुमो कॾहिं खां पढ़ायो वेंदो। मूंखे इहो ॿुधायो क़ाइदे आवाम यूनिवर्सिटीअ में रसूलुल्लाह जी हदीस कॾहिं खां पढ़ाई वेंदी। सिंध यूनिवर्सिटीअ जे शागिर्दनि खे तड़ लहण, गुस्ल करण, मुर्दे विचारण, पीउ जो जनाज़ो पढ़ाइण जा मसइला कॾहिं खां सेखारिया वेंदा। मेडिकल यूनिवर्सिटी आहे, मुल्ला न निकिरंदा। वो इंजीनियरिंग यूनिवर्सिटी आहे, उतो मुल्ला न निकिरंदा। मैं चयो ज़रदारी साहब ॻाल्हि इहा ई आहे, मेडिकल यूनिवर्सिटीअ मां डॉक्टर निकिरंदा, इंजीनियरिंग यूनिवर्सिटीअ मां इंजीनियर निकिरंदा। मदरसा मोहम्मद अरबीअ जे तालीमात जो यूनिवर्सिटियूं आहिनि, हितां अंग्रेज़ जा ग़ुलाम न निकिरंदा, क़ुर हदीस जा वारिस चाहिनि था त वज़ारत तालीम जे मातहत करे मदारिस के कंट्रोल में कजे। ॿुधो ओ हुक्मरानो, ज़रदारी साहब, नवाज़ शरीफ साहब, मुल्क जा मुक़्तदर इदारा, मुक़्तदर कुदरतूं, ॿुधो इमरान खान जा दीवाना न आहिनि, हे नवाज़ शरीफ जा वर्कर न आहिनि, हे बेनज़ीर जा जियारा न आहिनि, हे मोहम्मद अरबीअ जा ग़ुलाम आहिनि। हिननि जी तारीख़ जेलनि सां, शहादतुनि सां, क़ुर्बानियुनि सां भरी पई आहे। इस्लामाबाद अचण ते मजबूर न कयो, पहिरियों बिल ते दस्तख़त कयो, पर जेकॾहिं तव्हां मजबूर कयो इस्लामाबाद ईंदासीं, रुगो बिल ते दस्तख़त न कंदासीं, तव्हांजे इक़्तिदार खे बि मिटीअ में मिलाए करे तव्हांजे इन तकबर खे इंशाअल्लाह, इन ग़ुरूर खे मिटीअ में मिलाए करे इस्लामाबाद हलण जे लाइ तयारु आहियो? इस्लामाबाद हलण जे लाइ तयारु आहियो? ऐं मुंहिंजे जमात, मुंहिंजे शहीद वालिद जे लाइ फ़ैसिलो कयो त 20 तारीख़ जुमे जे ॾींहुं सखर में केस जो फ़ैसिलो ईंदो। मां उम्मीद कयां थो त अदालत इंसाफ़ ॾींदी, कातिलनि खे पाहीअ जे फंदे ते टंगींदी। अहिड़ी क्रिकेट ग्राउंड हो, ॿुधो तवजो रिमाने कयो, अहिड़ी क्रिकेट ग्राउंड हो, हीअ ई स्टेज हुई, पहिरियों साल हो मुंहिंजे बाबे जी शहादत खां पोइ जो मां हिते तव्हां सां वाइदो कयो हो त कातिलनि खे न छॾींदासीं।
कातिल अंजाम ते वञनि पिया कातिलनि जा सरपरस्त बि अंजाम ते पुॼंदा सहूलतकार बि अंजाम ते पुॼंदा लेकिन अदालत इंसाफ़ जो फ़ैसिलो ॾे उनजे लाइ मुंहिंजी जमात रोज़न रखण जे लाइ तिलावत जे लाइ ज़िक्र जे लाइ आयत करीमा जे विर्द जे लाइ अपील कई आहे अॼु खां वठी जुमे ताईं हर नमाज़ खां पोइ आयत करीमा रोज़न जो इह्तिमाम सदके जो इह्तिमाम तिलावत जो इह्तिमाम तव्हां सभु इंशाअल्लाह कंदा त पोइ अॼु हिन हुर्मत रसूल कॉन्फ्रेंस मां बि आयत करीमा पढ़ो ऐं पोइ दुआ घुरो ताकि अल्लाह साईं करे त जज इंसाफ़ जो फ़ैसिलो करे मां सां गॾु पढ़ो ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद